ଏଣୁ ସଂସାରେ ଯେତେ ଜାହାନି ତାଙ୍କ ବିଚାରେ ବିଷ୍ଣୁ ସମସ୍ତ ଯେତେ କହିବା ଶୁଣିଲେ କଚିତେ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଯେତେ ଜାହାନି ବୋଧ ବିଚାରେ ପରିମାଣି ସେ ବସ୍ତୁ ଅଛି ଜହେ ପୁରୀ ତାହାକୁ କନ୍ତି ବ୍ରହ୍ମଚାରୀ ବୁଲନ୍ଦ ହରି ବୋଲ ଶ୍ରବଣ ମାତ୍ରେ ମୋକ୍ଷ ପାଇ ବିତାପମାନ କ୍ଷୟ ଯାଇ ହୃଦୟରେ ବସଇ ତକ୍ଷଣ ଅନାଦି ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ ବନ୍ଦର ହରି ଭାଗବତ ଶ୍ରବଣରେ କ'ଣ ହୁଏ ଶିଖିବ ନାହିଁ ଭାଗବତ ଶ୍ରବଣରେ କ'ଣ ହୁଏ ନା ଭାଗବତ ଏପରି ଏକ ଗ୍ରନ୍ଥ ଯାହାର ବିଶ୍ୱାସ ଏତେ ଅଛି ଅଧିକ ଯାହାକି ଜୀବନ କାଳ ମଧ୍ୟରେ କେତେବେଳେ ଭାଗବତ ଶୁଣିନଥିବେ କେତେବେଳେ କୌଣସି ଧର୍ମ କାର୍ଯ୍ୟ କରିନଥିବେ କେତେବେଳେ କୌଣସି ପ୍ରକାର ଭଲ ପରୋପକାର କରିନଥିବେ କେତେ ନିଷ୍ଠୁର ହୁଅନ୍ତୁ ଯେତେ ପାପୀ ହୁଅନ୍ତୁ ଯେତେ ପକ୍ଷୀ ହୁଅନ୍ତୁ ଶେଷ ସମୟରେ ଆମର ଗୁରୁଜନମାନେ ବର୍ତ୍ତମାନେ କହନ୍ତି ଆମେ ପୁଅ କି ଆମେ ନାତି ପହଞ୍ଚାରୁ ଭାଗବତ ଅଧ୍ୟାୟ ପଢ଼ିଦିଏ ତାର ଶେଷ ସମୟ ଆସିବ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଭାଗବତ ଏତେ ମହାନ ଗ୍ରନ୍ଥ ଶେଷ ସମୟରେ ଜୀବନ ଯାକରେ କୌଣସି କର୍ମ କୌଣସି ଧର୍ମ କୌଣସି ପ୍ରକାର କୌଣସି ଭଲ କାମ କରିନାହାନ୍ତି କିନ୍ତୁ ଶେଷ ସମୟରେ ଗୋଟେ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଆସେ ଯେ ଭାଗବତ ଅଧ୍ୟାୟ ପଢ଼ିଦିଅ ଗୋଟିଏ ଅଧ୍ୟାୟ ଭାଗବତ ପଢ଼ିଦେଲେ ସେ ଶୁଣିଗଲେ ତାର ମୁଖ୍ୟ ହେଇଯିବ ହରି ବୋଲ ଭାଗବତ ଦେଖିଲି କ'ଣ ହୋଇଯାଏ ନା ଶ୍ରବଣ ମାତ୍ରେ ମୁଖ୍ୟ ପାଇ ବିତାପମାନ କ୍ଷୟ ଯାଇ ଶ୍ରବଣ ମାତ୍ରକେ ମାନେ ମହାରାଜା ପରୀକ୍ଷିତ ବ୍ରହ୍ମଶାପରୁ ମୁକ୍ତି ହେଇଗଲେ ବ୍ରହ୍ମଶାପ ଛୋଟିଆ ସାପ ନୁହେଁ ଯେଉଁ ସାପ ନିଶ୍ଚିତ ଫଳିବ ସେ ସାପ ମୁକ୍ତ ହେଇଗଲେ ଶେଷ ସମୟରେ ଗୋଟିଏ ଅଧ୍ୟାୟ କରିଦେଲେ ଏତେ ବିଶ୍ୱାସ ଆମର ଅଛି ଯାହା ମୁଖ୍ୟ ହେଇଛି ସେଇ କଥା ଦେଖିଲେ ଯେ ଶ୍ରବଣ ମାତ୍ରେ ମୁଖ୍ୟ ପାଇ ବିତାପମାନ କ୍ଷୟ ଯାଇ ଯେଉଁଟା ପାପ ଆମର ଅଛି ଗୋଟେ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଗୋଟେ ଆଧିଦୈବିକ ଗୋଟେ ଆଧିଭୌତିକ କ'ଣ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ମନ ଭିତରେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଦୁଶ୍ଚିନ୍ତା ମୃତ୍ୟୁ ଚିନ୍ତା ଗୋଟେ ମନ ଭିତରେ ଆମର ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ରୋଗ ଅନାରୋଗ୍ୟ ତାପମାନ ମନ ଭିତରେ ଯେତେବେଳେ ଦୁଶ୍ଚିନ୍ତା ଥିବ ଭାଗବତ ଶ୍ରବଣରେ ତା ଦୂର ହେଇଯିବ ଆଜି ଦୈନିକ ଦୈନିକ ରାଶି ବଜ୍ରପାତ ହେଉଛି ସକାଳେ ଆମର ଭୂମିକମ୍ପ ହେଉଛି ମରୁଡ଼ି ହେଉଛି ବାତ୍ୟା ହେଉଛି ଏ ଦୈନିକ ବିପାକରୁ ଭାଗବତ ଶ୍ରବଣରେ କୌଣସି ପ୍ରକାର ଆପଣଙ୍କର ଆଜି ହେଉଥିବ ଆମ ସମାଜରେ ଭଲ କରିକି ଅଛେ ଆମର ଅନେକ ଶତ୍ରୁ ଅଛନ୍ତି ସେ ଶତ୍ରୁମାନେ ମନେ ମନେ ଶତ୍ରୁତା କରୁଥିବେ ସେ ଦେଖିଲା ପରେ ଶତ୍ରୁତା ଦୂର ହେଇଯିବ ଏପରି ସାପକୁ ଗଜ ଶୁଣାଇଦେଲେ ସେ ଭାବରେ କିଏ ଶୁଣିଥିବ କୌଣସି ଶତ୍ରୁତା ରହିବନି ଓ ଭାଗବତ ଶ୍ରବଣରେ କ'ଣ ପାଇଁ ହୁଏ ନା ହୃଦୟ ବସଇ ତକ୍ଷଣ ଅନାଦି ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ ଭାଗବତ ଶ୍ରବଣ କରିବା ହୃଦୟ ଭିତରେ ଆମର ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଭାବରେ ଆମ ଆତ୍ମାରୁ ଅଛି ସେ ଗୋଟେ ଜାଗ୍ରତ ହେଉଛି କିନ୍ତୁ ନାରାୟଣଙ୍କର ସ୍ୱରୂପ ନାରାୟଣଙ୍କର ମୂର୍ତ୍ତି ଆମ ଶରୀର ଭିତରେ ନାରାୟଣ ମଧ୍ୟ ପ୍ରବେଶ କରନ୍ତି ସେତେବେଳେ ଆମର ଆଉ କୌଣସି ପ୍ରକାର ଚିନ୍ତା ରହିନାହିଁ ଦୁଶ୍ଚିନ୍ତା ରହିନାହିଁ କୌଣସି ପ୍ରକାର ଶତ୍ରୁ ରହିନାହିଁ କୌଣସି ପ୍ରକାର ବିଘାତ ଆମେ ଦୁଃଖ ଭୋଗ କରେନାହିଁ କୌଣସି ପ୍ରକାର ଦୁର୍ବିପାକରୁ ଆମେ ସମ୍ମୁଖୀନ ହେବା ହୃଦୟରେ ବସେଇ ତକ୍ଷଣ ଅନାଦି ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ ଏପରି କଥା ତାପରେ କ'ଣ ହୁଏ ତେଣୁକରି ଭାଗବତ କ'ଣ କହିଲେ ଭାଗବତ ନାମ ଯେ ଭକ୍ତି ଭାଗବତ ଶୁଣିଲା ମାନେ ଯେତିକି ଭାଗବତ ଭକ୍ତି ଭାବ ଆସିବ ଆମେ ଯେତିକି ଗୁଡ଼ିଏ ଭାଗବତ ତାକୁ
ଶ୍ରବଣ କଲେ କାରଣ ଅନୁକୂଳ ମାନଙ୍କରେ ନିଶ୍ୱାସ ଅଛି, ଭାଗବତରେ ନିଶ୍ୱାସ ଅଛି ନାହିଁ। ଏ ହେଉଛି ପରମଶାସ୍ତ୍ର ଭାଗବତ ଅଭ୍ୟାସ କରୁଥିବା ଲୋକ। ତେଣୁ ଅଧିକ ନ୍ୟଜନ୍ତେ ଏପରି ଗ୍ରନ୍ଥ ଇଏ ଗୋଟିଏ ଗ୍ରନ୍ଥ ଆମେ କହିଲେ, ଜାଣିଲେ, ଶୁଣିଲେ, ବୁଝିଲେ, ବିଶ୍ୱାସ କଲେ ଆମେ କୌଣସି ଗ୍ରନ୍ଥ ହରି ବୋଲ। ସକଳ ବେଦ ହୋଇ ବୃକ୍ଷେ ଫଳ ଫଳିଲେ ଅନ୍ତରିକ୍ଷେ ହେବେ ନିପାତିତ ହରେ ଦେଖି ପଡ଼ିଲେ ବାୟୁରେ ସେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ତାହା ଦେଖି ଅତି ପ୍ରସଙ୍ଗ କରେ ତହୁ ବଳିଲା ରସସାର ପ୍ରିୟ ବାଜେ ବାପ ତନ୍ତର ଅମୃତ ବିନ୍ଦେ ସାଗରେ ସୁଦରେ ପ୍ରିୟ ଦୁଃଖରେ। बोलांदे का बार हरि बोल। भागवत कथा अमृत भागवत को जो श्रवण करिव से अमृत तुल्यता को लागिव। आज्ञा अमृत कई प्रकार अच्छी गोटे कष्टलब्ध अमृत गोटे है भगवान मुखार मुखर बाहरी मुखर वाणी को मुखामृत कहुए। भगवान ये भागवत श्रवण कले भगवान हृदय भितर विराजमान करती हृदय भितर विराजमान कले भावटा कौटू बाहरी ना मुखर बाहरी भगवान भाव जो मुखर बाहर से कौन हो ना अमृत हो अमृत किपर तार आकार कौन तार विचार कौन तार चिन्ह कौन तार वर्ण कौन कौन प्रकार भावना भितर अमृत ना अमृत कौटी अच्छा आम देह अमृत अच्छा भगवान कि प्रकार कहते ब्रह्मांड गोटे अच्छी पिंड गोटे अच्छी ब्रह्मांड अमृत समुद्र मंथन बाहर पिंडे अमृत कौटी बाहर ना पिंडे अमृत मुखर बाहर सी अमृत किपरी भागवतकार देखिले अमृत विनय वचन कहितो शिव राणी मन विपदा पदे पड़ी कि दुखरे पड़ी कि संताप पड़ी तार किसी क्षति हो जाए से समय जब सी तुमको किसी कहला भाई मोर ये पद पड़ी से आप कौन कहे ठीक है ताकि सांत्वना देते जो सांत्वनाटे से कहा कथा बोध शुणिकी मत अमृत परिका लगे अर्थात प्राणी उपकार तुम्हें सदा सर्वदा मंगल कथा शुण ये मंगल कथा बाहर कौटू ना मुखर बाहर कहुए मुखर अमृत मुखामृत ये मुखामृत बाहर जो भागवत प्रेमी आपने भगवान आप हृदय जागृत करेंगे से आपण मुखर जहाँ बाहर जन समाज देव जगत पाई से लाभदायक बोलाने दे कबार आनंदे कर शुद्धा पान तेणु पाइब दिव्य ज्ञान ए चारीर शंकर मूल निगम वन वृक्ष फल प्रिय जीवन अंतराए जेबे तरीब माया मोहे। हे सज्जन हे संत माने हे ज्ञानी गुणी माने हे विवेक माने आपण मैंने भागवत टे श्रवण कले भागवत टे श्रवण कले सबु प्रकार तापू रक्षा पाइबे एवं दिव्य ज्ञान पाइबे। दिव्य ज्ञान अर्थ देवता दत्त ज्ञान देवता मान जो ज्ञान प्रदान करती देवता मान जो ज्ञान दान करती से ज्ञानर अधिकारी आपण मैंने देवता दत्त ज्ञान आप दिव्य ज्ञान आसीगला जगतमय आप कौन देखिए जगतमय देखिए भाव समस्त समस्त अभाव नहीं भाव से बनाई बोलानंदे कबार हरि बोल। माया मोह समस्त आम भावुचे माया कौन ये माया को काटा हेले माया को जानवा हेले माया कौन जानवा हेले भागवत पढ़ा पड़ो भागवत पढ़ले माया कौन जापर माया कौटा कहती ना मिछटा है माया दुनिया जहाँ देखुचे ताला सत्य धर्मर चारोटी चरण धर्मर चारोटी चरण कौन ना सत्य तपस्या दया दान चारोटी चरण चारोटी पाद धर्मर गोटे है सत्य गोटे है तपस्या गोटे है दया गोटे है दान सत्य रहा सत्य प्रकाश है सत्य सब किसी तैयारी है घर द्वार तैयारी है जीवजंतु तैयारी है आमर पहाड़ पर्वत नदी नाल समुद्र सब तैयारी है जहाँ आम देखुचे ताला सत्य त्रेतारे तपस्या कले
त्रेता युगर तपस्या फल आमर भागवत कहते ये गोविंद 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 पदु गलुछि मकरंद गोविंद आउ से मकरंद पान करी गोविंद हेले तरिले ब्रज नारी गोविंद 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 पदु गलुछि मकरंद बोलानंद कबार हरि बोल से ब्रज नारी कपय रे गोविंद मन मोथाउ निरंतरे गोविंद से ब्रज नारी कपय रे मन मोथाउ निरंतरे कारण ब्रज नारी ब्रजरे नारी माने गोपी माने गोपांगना माने भगवान कृष्ण अंग संग होई से जो अंग संग होते आम तो भगवान कृष्ण को देखी ना कि नाम शुणुचे नाम शुणिकी जो माने भगवान अंग संग होते से मानू आम पाद कले आम प्रणाम करिया बोलाने एक बार गोपांगना माने कौटू आसिला तप बले तपस्या सत्य तपस्या त्रेतायुगर तपस्या करुले आमर 60,000 मुनि ऋषि माने जिते प्रभु दंडकारण्य पहुँचले दंडकारण्य पहुँचना मात्र यही ऋषि माने यही साधुसंत मैंने समस्त आसी प्रभु पाखे छाड़ी देले पूजा कले अर्चना कले वंदना कले स्तुति कले गणान कले कहले प्रभु शांति कहले प्रभु आमको गोटे बर दियो ना कि बर मागुछ माग ना आम आपणकर पत्नी हिसाब से जन्म नबू ना पत्नी हिसाब से रही राम कहले जुगे मुझे एक पत्नी व्रत पालन करुच्ची द्वापर जुगे तुम्हें माने सब गोपी हम मोर अंग संग तुम्हें वैकुंठ प्राप्त बोला एक बार कहे 16,000 गोप नारी होते बरिले तप करी 16,000 आज्ञा 60,000 माने ऋषि माने तप करी नारी हेले कौटी ना 16,000 नारी हेले आमर वृंदावन में 60 रु 16 गले केते रहा 44,000 सत्संग कुआड़े गले ना ये आम माने जो मैंने भागवत शुणुचे ठाकुर प्रेम होचे माने गीता भागवत पढ़ुचे सत्संग करुचे धर्मानुष्ठान मन को जाऊे किसी दान करुचे कौन प्रकार भाव में परोपकार से करुचे यही माने रहा आज्ञा 44,000 ता भितर आमर नाटा भी अच्छी आउ 16,000 गोप नारी से सीधा सीधा हम कहते गोटे गोटे श्रेणी आम 30 पिला अच्छी मास्टर समझ पाठ पढ़ाऊँ समस्त पास कर पाना जी पास कले जो मैंने फेल हो गले से भी पाठ पढ़ी से आम जो मैंने पास करगले से 16,000 रही मंत्र मुक्ति पाईगले जो मैंने रहीगले से आम पुणी पाठ पढ़ा पुणी परीक्षा देवा पुणी पास करवा यहीपरि भाव में आम सत्संग कर गीता भागवत वेद वेदांत उपनिषद को विश्वास रखी आउ धर्मग्रंथ को आम साधना करी धर्मग्रंथ अनुसार नीति नियम संविधान जोटा कहुए संस्कार रही पुणी आम यही सत्संग कले आम आम मुक्ति प्राप्त हो